नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। इन वक्त सिजावल में खबर ॾींदा हलूं त गारो शहर में सफ़ाई ऐं तरक्याती कम न थियण ऐं बजट जे करप्शन ते टीएमओ गारो आतिफ मेमून खिलाफ पाकिस्तान पेट्रोटिक यूथ लाड डिवीजन जे नायब सदर इरफान अली अब्बासी, ज़िला सदर एम जोकियो, मेहराब जमारी, मूसा बलोच, सतार चांडियो ऐं ॿियनि जी अॻुवाणी में मुज़ाहिरो करे गारो प्रेस क्लब खां टाउन कमेटी गारो ताईं एतिरी रैली कढी वई। रैली में सियासी, समाजी ऐं सिविल सोसाइटी जे माण्हू वॾे अंग में शिरकत कई, जिते अॻुवाणी मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त गारो शहर में तरक्याती कम नथा कया वञण जे सबब गारो शहर खंडर जो ॾेख ॾेई रहियो हुआ। ईंदड़ बजट मां 10% बजट बि ख़र्च नथी थिए। सब बजट टाउन एमएलए जा मथियां ऑफिसर मिली खायो वञनि। गारो वासी टाउन में कंहिं कम सां वञनि था त उते टाउन ऑफिसर जा रखियल गुंडा उन्हनि जी तज़लील कनि था ऐं इन्हनि खे धिका ॾेई टाउन मां ॿाहिरि कढियो छॾीनि। मुज़ाहिरीन चयो त असां इन अमल जी सख़्त लफ़्ज़नि मज़म्मत कयूं था ऐं अपील कयूं था त अहिड़े नाइल टाउन ऑफिसर खे फौरी तौर मुअतल करे गारो वासियुनि सां इंसाफ़ कयो वञे। इन्हनि एंटी करप्शन नेब ऐं FBI वारनि खां मुतालबो कयो त ईंदड़ बजट जी जांच कराए गारो में ईमानदार टाउन ऑफिसर मुक़रर कयो वञे त जीअं अवाम जा मसला हल थी सघनि। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।